साहेबवा के देबो चुनी चुनी गारी, चौकीदारवा के देबो चुनी चुनी गारी। हेलो नमस्कार प्रणाम। आप लोग ऐसा बानी, आशा करते हैं कि आप लोग अच्छा हो खब। तो फिर एगो नया वीडियो लेके आयल बानी हमनी के बिहार के सुपरस्टार आन मान शान नेहा सिंह राठौर, नेहा दीदी का। तो देखी आप लोग शुरुआत में देखनी हाँ, साहेबवा के देव चुनी चुनी गाड़ी, चौकीदारवा के देव चुनी चुनी गाड़ी। एकदम सत्य बात बा, नेहा दीदी गाड़ी देवे जो काम करत तन सा तो गाड़ी दिया था। एकदम आगे सुनाव। 15 लाख के वादा जे कइले, 9 साल बीतल पैसा न अइले। वाह का बात कहतलू नेहा दीदी, एकदम सत्य बात कहतलू। तोहार गाना सुन के जीव में एकदम ठंडक हो जाला। आप 15 लाख का बात तो एकदम सत्य बा। सॉन्ग तोहार एकदम सुपर बा। आगे सुनावन नेहा दीदी अपन सॉन्ग का अगला पार्ट। 24 में मामला विरोधियन के भारी, साहेबवा के देबो चुनी चुनी गारी। एकदम सत्य बात नेहा दीदी। 24 में सबकर अकील हेरा जाई कि 24 में का हो या विरोधियन का छतना जे होई विरोध करे वाला सब सामने आ जाई। 24 में एकदम गर्दा फार होके वाला बा। आगे सुनावन नेहा दीदी अपना गाना का अगला पार्ट। 24 में ढील होई मर्दारी, तोहर 24 में ढील होई मर्दारी। 24 में सबकर नासा ढील हो जी नेहा दीदी। तो हर सॉन्ग सुन के कतना जाना कान खड़ा हो गई बिया। 24 में एकदम पूरा एकदम ढीठ के काम हुई, एकदम जवन चाहल जी तवन हुई नेहा दीदी। आ तो हर सॉन्ग सुन के ढेर जना का कान एकदम टाइट हो गई बिया। अगला पार्ट सुनाबा हम लोग। चौकीदारवा के मंत्री भइल व्याभिचारी, साहेबवा के देबो चुनी चुनी गारी। सब साहेब आ चौकीदार लोग सुन लो जा, नेहा दीदी का सॉन्ग इतना अच्छा बा। तो हम लोग जवन कर्तव्य करत पड़ जा वही पर सॉन्ग बा। तो हम लोग एकदम जवन काल बा निहरा गिल बा, यही से हमनी के सॉन्ग गा के तो हम लोग के सुधारे का प्रयास करतनी जा। 14 में एगो आइल फकीर हो, 2 करोड़ नौकरी के खिचलस लकीर हो। 14 में एगो आइल फकीर हो आ 2 करोड़ के खिचलस लकीर हो। एकदम सत्य बात नेहा दीदी। तू तुहार सॉन्ग में कोनो ऐसा बात होके कि गलत होके एकदम सत्य बा। वो फकीर तो पूरा एकदम जी नौकरी ना चकरी बढ़ल बेरोजगारी, दुलरुआ बबुआ बेचले तरकारी। नौकरी ना चकरी बढ़ल बेरोजगारी आ बबुआ बेचेले तरकारी। एकदम सत्य। जवन भी सबका घरे गुजर रहल बा वही पर सॉन्ग नेहा दीदी निकलने वाली। तो नेहा दीदी अगला अपन पार्ट सुनाई। आ गाना तो सुन के मिजाज एकदम ठंडा होता हमारे एकदम। आ चौकीदारवा साहेबवन का कान तो खड़े होता। बाकी सुनावत वो अगला पार्ट। जी मोरबी में पुल टूटल के कर जिम्मेदारी, साहेबवा के देबो चुनी चुनी गारी। हाँ नेहा दीदी, फूल जवन टूट रहे ओकर के जिम्मेदारी रहे। आज ले तो कोनो खड़े ना बन कि हम जिम्मेदार बानी। ऐसा ही पुल टूटत रही, ऐसा ही पुल बनत रही तो देश के तो नाश कर दिया स। आन कमने काम करता सब, कहीं पुल ढह जाता तो कहीं कुछ हो जाता। ये तो बिहार के ले दिया सन नेहा दीदी। सुनाओ अगला पार्ट। तू तो एकदम चुन चुन के गाना निकले बालू। फकीरवा के बाटे या डनिया से यारी, साहेबवा के देबो चुनी चुनी गारी। ई फकीरवा के बाटे अडनिया से यारी। एकदम सत्य बात। गाना सुन के तो एकदम मिजाज टनटना गइल। तो भाई लोग हम अपन वीडियो के एजे ले एंड करतनी। ई वीडियो कैसन लागल? नेहा दीदी के सॉन्ग बा। ई बिहार के सुपरस्टार आन मान हमनी का नेहा दीदी बाड़ी। तो इनका ऐसा अगर कोनो सुपरस्टार गाना हो जाए तो बिहार में कोनो विवादे ना खड़ा हो। एगो बिहार में गायिका बाली कि ऐसा ऐसा शुद्ध गाना लेके आवत रहतली। तो हम फिर मिलतनी अगला वीडियो में। तब तक के लिए भाई लोग धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल हो तो लाइक शेयर करो।